मुसीबत बेटा, ओए होए। इस उम्र जवान में, ओए होए होए होए। कि रे सौ सौ पड़े मुसीबत बेटा, इस उम्र जवान में, ओए होए होए होए। और भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। अरे सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। जय हिंद, जय हिंद, जय जय, जय हिंद, जय हिंद, जय जय, जय भारत, जय जय, जय, जय भारत, जय जय, जय हिंद, जय हिंद, जय जय, जय हिंद, जय हिंद, जय जय, जय भारत, जय जय, जय जय। और इस रागनी पर खुश होकर के हमारे बड़े अजीज योगेश घांगल जी, एमपीएस, खेड़ा मुरार, हरियाणा से, ये 1100 रुपए देते हैं। और साथ साथ भाई अनिल रायपुरिया जी, वो भी 1100 रुपए से सम्मानित हमें करते हैं। एक बार आप जोरदार ताली बजा के मेरे दोनों भाइयों को आप आशीर्वाद दें। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। कर चले हम फिदा, कर चले हम फिदा, जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। कर चले हम फिदा, कर चले हम फिदा, जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। हिंदवासी ढंग नया करेंगे, हिंदवासी ढंग नया करेंगे, बड़ाई तेरी करा करेंगे, बड़ाई तेरी करा करेंगे। और हिंदवासी ढंग नया करेंगे, बड़ाई तेरी करा करेंगे। शेर की माँ मन्नै कह्या करेंगे, शेर की माँ मन्नै कह्या करेंगे, इस हिंदुस्तान में। मेरा भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान। ओ, भगत सिंह कद जी घबरा जा बंद मकान में। मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला। मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, रंग दे बसंती चोला। कहते हैं प्रेमी सज्जनों, हमें तो ज्यादा नहीं पता, पर बड़े बुजुर्ग किताबों में कवियों ने बताया कि जब भगत सिंह को फांसी की सजा सुना दी गई सज्जनों, कहते हैं कि जब वो छोटा सा था तो तभी से कुछ कर दिखाने का जज्बा, जोश, जुनून उस भगत सिंह में था। कहने लगे अंग्रेज कि रे भगत सिंह, तू हमसे माफी मांग ले, हम तेरी फांसी की सजा माफ कर देंगे। सज्जनों, वो भगत सिंह था, वीर था, न्यू कहने लगा, रे अंग्रेजों, माफी तो दो प्रकार के लोग मांगते हैं, एक वो जो गुनहगार है, एक वो जो गद्दार है। ना तो मैं तुम अंग्रेजों का गुनहगार हूँ और ना अपनी भारत माता का गद्दार हूँ। मर तो सकता हूँ पर माफी नहीं मांगूंगा। किसी ने लिखा कि जज्बा-ए-शहादत का क्या करें दोस्तों, जब हथेली पे हमने ये सर ले लिया है। वो भगत सिंह था सज्जनों, मात्र 22 साल की उम्र थी, आपके और हमारे जैसा ही था। पर सज्जनों, इस दुनिया के लिए, इस भारत माता के लिए उसने अपने प्राण त्याग दिए। कहा उस अंग्रेजों से कि जज्बा-ए-शहादत का क्या करें दोस्तों, जब हथेली पे हमने ये सर ले लिया है, और अब कत्ल होने से कैसा डर, कि कत्ल होने से कैसा डर, जब कातिलों के मोहल्ले में घर ले लिया है। वाह। घर ले लिया है। यूं कहने लगा, मर तो जाऊंगा पर माफी नहीं मांगूंगा। वो था वीर भगत सिंह सज्जनों, क्योंकि कहते हैं कि आज ये इतना अच्छा कार्यक्रम हो रहा है, हम लड़कियां होके स्टेज पे नाच सकती हैं, गा सकती हैं, आप इतना अच्छा कार्यक्रम करवा सकते हो, तो किन के कारण? उन वीरों के कारण। अगर आज हम आजाद ना जी, खेड़ा मुरार गांव से ये 1100 रुपए देते भाई कमल घांगल जी का धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। और नंबर दूसरी कली में के बता दिया? उस भगत सिंह की माँ, सज्जनों, धन धन उस माँ को जिसने वीर भगत सिंह जैसे बेटे को अपनी कोख से जन्म दिया। सज्जनों, नंबर दूसरी कली में वो माँ न्यू कहने लगी कि रे भगत सिंह, आज तो इस चार दीवारी के अंदर कैद है, घबराने की जरूरत नहीं है, ये पूरा भारत, ये पूरा हिंदुस्तान तेरे साथ है, और तू चला भी गया ना तो तेरे नाम के सुंदर गीत गाए जाएंगे, सुंदर ढोल बजेंगे। और नंबर दूसरी कली में वो माँ अपने बेटे से क्या कहने लगी? सुनेगा। न्यू कहने लगी, सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। अगले जन्म में फिर जणूंगी। मैं फिर जणूंगी ऐसी संतान में। भगत सिंह, कदे जी घबरा जा तेरा बंद मकान। ओ, भगत सिंह, कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों। ओ मेरे देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों। नफरत की लाठी छोड़ो, लालच का खंजर फेंको। नफरत की लाठी तोड़ो, लालच का खंजर फेंको। जिसके पीछे मत दौड़ो, तुम देश के पंछी हो। देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों। ओ मेरे देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों। इसा एक गोरख धंधा बण दे। इसा एक गोरख धंधा बण दे। किला आजादी का चिण दे। किला आजादी का चिण दे। इसा एक गोरख धंधा बण दे। किला आजादी का चिण दे। तेरे किसा कोई पूत जण दे। कोई पूत जण दे। इस कोर जहान में। भगत सिंह, कदे जी घबरा जा तेरा बंद मकान। हाय, भगत सिंह, कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। आजादी को चली बिहाने दीवानों की टोलियां। आजादी को चली बिहाने दीवानों की टोलियां। अरे आजादी को चली बिहाने। एक बहुत अच्छी बात लिखी कि हिंसा अगर प्रलय ना करता तो अहिंसा का मान ना होती। नहीं होता। कि हिंसा अगर प्रलय ना करती तो अहिंसा का मान ना होता। वाह। अर्जुन अगर काल ना बनता तो गीता का ज्ञान ना होता। उस नेता और भगत सिंह का अगर बलिदान ना होता तो चाहे कितने ही गांधी मर जाते, आजादी का सैगाम नहीं होता। वाह। सैगाम नहीं होता। बताया प्रेमी सज्जनों, आज का माहौल कुछ ऐसा हो गया। किसी ने लिखा कि अमन बिक रहा है, चमन बिक रहा है, शहीदों के सर का कफन बिक रहा है। कि अमन बिक रहा है, चमन बिक रहा है, शहीदों के सर का कफन बिक रहा है। और बुरा ना मानो, बुरा ना मानो तो खुले अल्फाजों में कह दूं दोस्तों, कुछ गद्दारों के हाथों मेरा ये वतन बिक रहा है, वतन बिक रहा है। हर कर्म और ये बताया, अपना करेंगे, हर कर्म अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिया जां भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जां भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। आखिरी बात में पंडित लखमी चंद जी ने सज्जनों मांगे राम जी। पूरी रागनी का निचोड़ कर दिया और बताया पंडित जी ने कि जाना तो सबको है प्रेमी सज्जनों। बताया ताऊ जी, जाना तो सबको है, कोई जल्दी चला जाता है, कोई बाद में जाता है। 100 दिन जीने की आवश्यकता नहीं है, 100 दिन की जगह 9 दिन जी लो, पर 9 दिन में वो काम ऐसा कर जाओ कि दुनिया जहान आपको आपके जाने के बाद भी याद रखे। क्या बताऊं? वही थे सज्जनों वीर भगत सिंह, जो आज वो हमारे बीच नहीं है, फिर भी उनकी रागनी, भजन, उपदेश सुनाते हैं, हाँ जी। उनकी गाथा गाते हैं, क्योंकि उन्होंने ऐसा काम कर रखा है। प्रेमी सज्जनों, आखिर और अंतिम कली में पंडित जी ने क्या लिखा, सुनेगा। कैसे? श्री मांगे राम गुरु का शरणा, मांगे राम गुरु का शरणा, मर के भी नाम अमर सै करणा, मर के भी नाम अमर सै करणा। अरे मांगे राम गुरु का शरणा, मर के भी नाम, एक दिन हो सबने मरणा, एक दिन हो सबने मरणा, सुरती भगवान में। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान। ओ, भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। अरे रे तेरा बंद मकान में, अरे रे तेरा बंद मकान में। बोलिए, बोल भारत माता की जय, गौ माता की जय, जननी माता की। आइए, बहुत बहुत धन्यवाद।